याडी जगदंबान बलाताणी। हा। याडी जगदंबान बलाताणी एक कडेर माई सेवा भायान बलावा। हाव रे भिया। अन आंगेरे दुखेरे दुख होता सरीको कार्यक्रम आंग आपण पूर्ण करेवाळ छा। जरूर, जरूर। हा, बाबूसिंग पवार स्वर्गवासी बापूरो मोटो जमाई। एंदुरे सामुती याडी जगदंबार भजने पर 21 रुपया पारितोषिक छ। जरूर। हा, सेवालाल महाराज विनंती करा, ए जगतारू आईवाळा तोंडावाळा। ए मोतीवाळा दुरीवाळा। आज बोला रे भजन। ए। आज बोला रे भजन। तारी नगारा वजान। पेलो भजन मोतीवाळेरो। बणजारा कुळ देवेरो, ई भजन ओरे हातेरो। हा। ई भजन ओरे हातेरो रा। भाटारो नगारा लेना काकरी गाजवीरो। भाटारो नगारा लेना काकरी झांझ किदो। पानेरी तो थाळी किदो, सगुणारो नाम लीदो। बोलो करा गुणगान। पेलो भजन मोतीवाळे। ए जोडी। काई जागीरदारेरो भजन। हा, छेनी, छेनी। इजारदारेरो भजन। पिसा आदलावाळे। पिसा आदलावाळेरो भजन। सोने चांदीवाळे। भजन वल्लीवन सेवा भायार हातेरो छ। हा, ओरे हातेरो ई भजन छ। भाटारो नगारा लेन काकरीरी झांझ किदो। पानेरी तो थाळी किदो, सगुणारो नाम लीदो। सेन शिकायो ज्ञान। सेन शिकायो रे ज्ञान। थाळी नगारा वजान। पेलो भजन मोतीवाळेरो। बणजारा कुळ देवेरो, ई भजन ओरे हातेरो। हा। ई भजन ओरे हातेरो रा। ई सेवा भाया हातेरो भजन छ। हा, ओरे हातेरो। सीताराम जाधव साहेब, रेवाळो माणिकेरी तांडा, हमारे सीताराम भिया सामुती 21 रुपया पारितोषिक सेवा भायारे भजने पाणी। हा भिया। तुरी राजा री नावन गायो। पारू छोरी राग तनु बचायो। वा, वा। सेवालाल महाराज हमने एक भाटारो नंगारा। हा, कागरी टांग पाने थाळी दिनो। ये समाजेन मुद्दो शिकागो। हा, ई वादा निर्माण करन दिनो भिया। रातभरेती कार्यक्रम चालू। हा, चालूच। अवधूत महाराज। हा, मधुकर मामा। मधुकर महाराज। हा, माणिक महाराज। भारी असे कार्यक्रम विदे भिया। बढिया कार्यक्रम विदो। हाव। हा, एक तो आय कोनी आज आपणो महाराज। चलगो काई तो। ईश्वर चव्हाण, रेवाळो ब्रह्मनाथ तांडा। हा। हमारे ईश्वर भिया सामुती सुद्धा ये विषय पर 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। हा। पच, हा। ई जीवन कसो के जाऊ तमने नी जीवन। हावनी, ई जीवन कसो छ? ई जीवन एक पाणीरो बुडबुडाच। हावनी। ई मटीरो पुतळा। ई मटीरो एक पुतळाच। हा, एकच मटी मलेवाळो छ। येन काळ खाजायवाळो छ, अंगार येवाई बळजायवाळो छ। मग नानक्यापणे माई एक रमती रमतो तो कवी जन केरे छ। हाव। बेटा, बेटा, तारो हात कत छ? हा, उंदर लेगो। उंदर लेगो। हाव नी। પછી उंदर कत छ? दरडामा। दरडामा। हा। दरडा कत छ? पाणी भरागो। पाणी भरागो। पाणी कत छ? हा, ढोर केगे। हाव। ढोर कत छ? आपल्या पिपळ्या। आपल्या पिपळ्या चरगे। हाव। आपल्या पिपळ्या कत छ? बळगो। बळगो। राग कत छ? वर राग कत छ? वडगी। वडगी। वर कोल्या कत छ? गडगी। गडगी। तर काळ बेटा तारो हात। एक एक सोनं, एक एक चांदी। जो तमारो वेरो छ। काई छेनी। ठाले हातेती आणो छ, ठाले हातेती जाणो छ। रातेन हमार महाराज को। हाव। श्वासोश्वास। जरूर, जरूर। ई घटिका जो चालरी छ, ये पर तमारो खरो छ, जना घटिका बंद वेगी। हाव। तमारो वेगो काम तमाम। मनक्या संपगो। हा, इसे माया जाळे फसरेच असे। कारण शेवटेरो भजन लुचू। हाव। जते ताणी ये श्वासोश्वास। देख मत सपनो। हावा। वेनी पूरो। कई केरो सपनो रेगो अधूरो। केर केर सपनो अधूरो रिदो? हा, सेवा भायार सपनो। सेवा भायारो सपनो अपुरो रे। हा, जेता भायार सपनो अधूरो रे। जेतालाल महाराजारो सपनो अधूरो रेगो। मार नाईक नेतार सपनो। मार नाईक साहेबरो सपनो अधूरो रेगो। हा, गोरूरो जीवतो भगवान। बात आज वडक बात के जाऊ तमने ना, रामराव महाराजारो सपनो अधूरो रेगो। जरूर, जरूर रेगो। रामराव महाराज को, म जते ताणी जिवंत छु। होते ताणी। म जते ताणी जिवंत छु। हा। होते ताणी पोरियागड काशी बणान जाऊ छु। हा, गोरूर धाम बणान चलो जाऊ। भाटारी शिळ पडगी। हा, सिमेंट आवगी। सिमेंट आवगी, रेती आवगी, गज आवगे। हा, संगमरमर। कोटी रुपया आवगे। लेकिन काम कोनी विदो। मारे बापेर हातेती काम कोनी विदो। जो तम भी सपनो देख रे छो। हाव। तम काई बगर सपने वाळा छो काई? हा, खूब सपनो देख रे। कोई कोई छोरा सर्विस लागी चलो करन सपनो देख रे छो। हा, कोई कोई, कोई कोई म घर बांधलू करन सपनो देख रे छो। कोई केरे कोई कोई म छोरी कर्मचारी तू करन सपनो देख रे छो। अरे वा। हा, कोई कोई वरली मटकारी सपनो देख रे छो। मावळी आवती। हा, वा। साप पडगो। हा। Double meaning. सपनो देखो। हा। म रातेन को सपनो कुणसो देखो छो? तमार छोरा पर संस्कार आचे नाको। हा, वळण। तमार छोरा शाळा शिकाव। हा। तमार घरे माई एक कर्मचारी जर काई वेगो, तो तमार कुळेरो उद्धार वच। तमार कुळेरो उद्धार वच। केरो घर? हा। साहेबेरो घर। जरूर। केरो बाप? हा, साहेब। साहेबेरो बाप। केर याडी? साहेबेर याडी। साहेबेर याडी। हा। केर वावर? हा। साहेबेर वावर। केर हंगेन जाय डबो? नाम चेंज वे जावच ना। हंगेन जाय डबे पण नाम तो साहेबेर डबो। हाव भ्या। अंगारी विनया केते ते विनोद महाराज। हा। विनया, पच के विनोद। अब? विनोद महाराज। पदवी कमायेन वेळ लागच रे भैया। जरूर, जरूर, झेलाणू लागच। पहिले कष्ट करणू लागच। हा। जन मळच। हा। सपनो देखो, सपनो। जरूर, जरूर। देख मत सपनो, वेनी पूरो। कई केरो सपनो रेगो अधूरो। कई केरो सपनो रेगो अधूरो। कई केरो सपनो रेगो अधूरो। कुण विदो मोठो। हा, कुण विदो। अरे धासरोची आंग। भरन देख होटो। भरन देख होटो। हा। हम धासच रेछा। धास रेछा, धास रेछा। हम तीर्थ, व्रत, कत कत कोनी जारे। काशी, प्रयाग, पंढरपूर, शेगाव, बालाजी। पण संत सो वातेर एक वात के, देव तुझ्यापाशी आणि परी तू जागा चुकले असे। हा, आपण जागा चुके, जागा चुके। मग रात भरेती प्रकार तू याडी बाप घरेम देवी देवता छ। हाव नी। ओंदुर पुजारी बेठी बेठा छ। अरे पुजारी बेठी बेठा छ। हाव। हाव। पण काही काही लोक हाव नी। सांभळच। सांभळच, सांभळच। आणि आता छोडून चले जावं। हा, नळी फुंकली सोनारे। हाव। आणि इकून तिकून गेले वारे। काही वेळो छ। काही छेनी रे, काही छेनी। ई जीवनेरो तम नाश करलेवाळा छ। हाव, एक दन येर नाश वेवाळो। संत को, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य काळ खातो। सावधान। सावधानेर गरज छ। हा, अवधानेम कोनी ना। हाव। सावधान वे जावा। देखनी नाम अवधूत रेर नंतर। अवधूत रे। अवधूत रे नाम रेर नंतर वर विचार करत राहते। लाटी महाराज। हा, बे एक बे, बे दोनी चार, काय काय राहते ना, बे एक बे चलायचे। कंती उलटो लायो। हा। काय काय कंती बे एक बे। नंतर वरो नाम अवधूत। हाव। डर लागत वर नाम सांभळते बरोबर, वर विचार, वर विचार, वर शब्द। काही रचना छ। काही रचना छ। नामही अवधूत। वन संताची या संगती। बरोबर, मार्ग गती। आकळावा श्रीपती येणे पडते। कबीर पंथीरो मनक्या छ, हम गुरु भाऊ छा। आचो छ। हव। शेवटी काही वेळो छ। काही वेळा। शेवटी रो कडवो केदू। काही वेळा। हर का बळी तारी लागणारी मोरी। हा, हा, लता बळी तारी गावेरी पोरी। लता बळी तारी गावेरी पोरी। लता बळी तारी गावेरी पोरी। ए हर का बळी तारी लागणारी मोरी। ए रामा, ए रामा, लता बळी तारी गावेरी पोरी। लता बळी तारी गावेरी पोरी। लता बळी तारी गावेरी पोरी। अरे, ए, देव, देव, परनाथ। काही को? हाडका बळी तार लकडार गोळी। हा। लटा बळी घासेरी पुळी। वा, वा, वा। शेवटे पर नास, नास, नास। आणि बाकीचे बकवास, बकवास रे। जीवे माई जीव छ। होते ताणीच मन दुश्मनी मत करो। जेम जीव छ होते ताणीच जीव छ। हाव। नाही तर काही खरो छे। अरमान री सारी वे कोईतरी दुश्मन आंगेती आरो तर मार दू वाटरो विय। होती टाळो खा। हमार बाप दादा के। हाव। हा। गडो भाटा वकळलेरो। गडो भाटा वकळलेरो, रीस भाटा काढलेरो, पण वटान भाटा मारेर छे। छेनी। हाव। कोर्टे पायरी चढेर छेनी। बरे। हा, पिसा बर्बाद करेर छेनी। हा। जुने लोक के दे अनमोल वात केन चले गे। कोनी काही? वा, वा, वा। पण ये वात आज ध्यानेम रखाडे। ध्यानेम रखाडो, आज काळेर गरज छ। जरूर, जरूर। गायवाड महाराज भक्कम छ। हा, दुरे दुरे ती आये। दुरे दुरे ती आये छ। अरे भ्या। आणू लागले दयाळू धुना। देवा, तारे बोल। मारे बाबेरो आत्मा हो। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब। काही नाम छ?